जय जोहार, नमस्कार संगी हो। सबसे पहली तो 20-22 दिन हो गए हमार शूट चलत हे और ड्रामा पोर्शन कंप्लीट हो गया, अब गाना चलत हे। अच्छा। गाना कंप्लीट करबो। तो कतेक सॉन्ग हे फिल्म बनवास में? छह गाना हे। जेकर फिल्मांकन सब यहीं होए कि आउटसाइड में घलो हे? नहीं, नहीं, आउटसाइड में भी, आउटसाइड मतलब यही कौही गांव के आसपास हे। अच्छा, मतलब ये लोकेशन कइसे पता चलिस सर? इतना बेहतरीन गांव हे, हमन आके बहुत, भले रायपुर से इतना दूर आए हैं, लेकिन दिल गदगद हो गए प्लेस देख के। लोकेशन तो सर्च करेन अपन पहले, शूट करे के पहले हमन ला मंदिर प्रांगण के जरूरत रहिस। हाँ, हाँ। तो ये हमर तोरन दादा कैमरामैन डीओपी बताइस कि ये डहर अच्छा लोकेशन हे, तो देखे बर आए रहेन, बहुत पसंद आइस डायरेक्टर ला, तो ये लोकेशन फाइनल करेन। तो अभी लगभग हमार फिल्म कतेक तैयार हो गए हे, कतेक दिन में थिएटर में आके तैयारी में हे? तैयार, बस गाना बचे हे, गाना चलत हे, गाना खत्म होए के बाद फिल्म कंप्लीट हे, फिर एडिटिंग होही, फिर 4-5 महीना के अंदर रिलीज के तैयारी करबो। अच्छा, कई जगह ऐसे भी मंजर देखे ल पड़थे जहाँ गांव मन के भीड़ इकट्ठा होके शूट ला बिगाड़े के प्रयास होथे, कभी भीड़ एकदम, कभी उतावलापन जो होथे, तो यहाँ गांव के बहुत सहयोग नजर आवत हे सर, ओकर मन बारे में का बोलत हे? नहीं, नहीं, यहाँ शूट ला बिगाड़े कोई प्रयास नहीं हे। गांव मन के जितना भी मतलब मयारू जनता हे, वो सहयोग करत हे और मंदिर प्रांगण में तो हमन ला बहुत सहयोग मिले हे। जहाँ भी गए ना हमन शूट पर, पूरा वहाँ पब्लिक एकदम सपोर्ट करिस हे और अच्छा आके एंजॉय करिस हे। मतलब कहीं ना कहीं मतलब पहला समय ऐसे हे देखे ल मिलत हे जहाँ पब्लिक मन अपन आर्टिस्ट मन ला सहयोग करत हे। बहुत बहुत सहयोग करिस हे पूरे गांव, सेमरा, रानी तराई, कौही गांव हो गए, बोरेंदा हो गए और पखारा हो गए, सब जगह सपोर्ट मिलिस हे। बहुत बढ़िया सर। बहुत बढ़िया। और ये तपती गर्मी में भी अपन कलाकार मन इतना एंजॉय करत हे, तो ये तो बहुत बेहतरीन सर। काबर जेकर फर्स्ट इंप्रेशन ही लास्ट इंप्रेशन बोलथे, वैसे टाइप के हमला लगत हे। काबर कि रुझान जो देखत हे, फ्लो जो कम नहीं होवत हे। हमला 1 घंटा हो गया हे, तब से देखत हन कि कोई भी कोई कलाकार के चल थकासी लगे कि पानी पिलाओ, ऐसे टाइप के नहीं बोलत हे, फ्लो में चलत हे। तो ओकर मन पर कैसे बोलना चाहते हैं? सहयोग? ये जो कलाकार मन आए, सब मन जुनूनी रहिथे ना, काम करे के जुनून रहिथे। तो जब एक्ट चालू होथे तो जुनून फिर सवार हो जाथे, तो फिर वो भूख प्यास, वो सब धूप उप सब भूल जाथे फिर। तो हमन ला भी अभी नौतप्पा में करे हन शूटिंग चालू, तो पूरा नौतप्पा खत्म हो गया, ओकर बाद भी चलत हे। तो बहुत बहुत शुभकामनाएं सर, हमार फिल्म जल्दी पहुंचे बनवास। जैसे कि देखथन, हीरो मन ह रोमांटिक गाना तो शूट करथे तो ओकर अलग रहिथे, लेकिन एक भक्ति गीत जो एकदम एनर्जेटिक हेवय, आपके गाना जो हमन सुनत हन, ओकर बारे में का कुछ बोलना चाहू कि ओकर शूटिंग के अनुभव आप ला कैसे लगत हे? भक्ति गाना तो वैसे बहुत कम बनथे फिल्म में, लेकिन हमार जो फिल्म के कहानी हे ना, ओमा जो कैरेक्टर हे वो शिव से रिलेटेड कैरेक्टर हे, शिव भक्त हे, तेकर सेती ये गाना फिल्म फिल्मा हे। और टाकीज में देखे में बहुत मजा आही आप मन ला। तो सर, पाटन क्षेत्र में कौही जो मंदिर हे यहाँ के, बहुत फेमस हे शिव मंदिर। हाँ। और ये सब बात होथे, तो आप ला यहाँ के जो शूटिंग लोकेशन एक्सपीरियंस एक बार बता दो यहाँ के जनता मन ला। बहुत बहुत बढ़िया, बताया मैं अभी, बहुत बढ़िया शूटिंग, जनता के बहुत सहयोग मिलिस हे। मंदिर के जतका भी अध्यक्ष हे और यहाँ के जतका भी जो सदस्यगण हे, बहुत सपोर्ट करिस हे और पूरे गांव वाले सपोर्ट करिस हे। तो ये आपके मतलब यहाँ आपके अनुभव एकदम सुखद रहिस? बहुत बहुत अच्छा, एकर से अच्छा अनुभव मोर आज तक शूटिंग नहीं होइस। सर, जैसे हमन देखत हन कि बार बार जैसे कई एकदम मेहनत लगथे शूटिंग में, एक एक शॉट बर इतना मेहनत करथे कलाकार मन ह, और पर्दा में देखिए मतलब लगथे कि अरे ये तो छोटे से सीन एकदम जल्दी हो गिस होही। ओकर बारे में मतलब बताओ कि इतना मेहनत नहीं, वो तो सही बात हे, वो अब दर्शक मन ला फिल्म देखना हे, मेहनत करना हमार काम हे। 30 दिन, 40 दिन लगथे शूटिंग करे में, बहुत मेहनत करे बर पड़थे। और पब्लिक ला पिक्चर पसंद आइस तो ठीक हे, नहीं तो फिर ये पहला नहीं पसंद आइस, पूरा मेहनत बेकार हे। सब पिक्चर के अभी तो डेट डिसाइड नहीं हे रिलीज होए के, लेकिन दर्शक मन से जरूर मैं निवेदन करहूँ कि हमर जब फिल्म लगही तो देखे बर जरूर आहू आप मन, प्यार मया दुलार देहू। और आप मन ला ये मैं प्रॉमिस करत हूँ, पिक्चर देखे में बहुत मजा आही। मैं एक चीज और रिक्वेस्ट करना चाहूँ कि चलो तो पिक्चर जब आही तब आही, अपन तो आने वाला हे, लेकिन एकर फर्स्ट लुक के बहुत बेसब्री से इंतजार फिल्म बनवास के, वो कब तक आ जाए? फर्स्ट लुक तो गाना कंप्लीट हो जाए, कोई डेट डिसाइड नहीं होकर भी, लेकिन फर्स्ट लुक मोर ख्याल से 1 महीने के अंदर आ जाएगी। कम से कम टीजर ट्रेलर तो नहीं, टीजर, फर्स्ट लुक मतलब मोशन आ सकत हे या पोस्टर आ सकत हे। टीजर तो रिलीज के समय पहले का। अच्छा। हाँ, भाई मन के चैनल हे, सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। फिल्म बनवास सफल करो। हाँ, फिल्म बनवास सफल करो। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर, समय निकाले। रुद्र हूँ, प्रबुद्ध हूँ, मल्लिमय हूँ, शुद्ध हूँ, मैं शिवा के आग हूँ, पाप के विरुद्ध हूँ। पूरा पूरा हाथ खोल के।